यूट्यूब के दर्शक भैया बहनी, आप लोगन के डॉक्टर भोला प्रसाद आग्नेय के सादर प्रणाम, स्वागत, वंदन, अभिनंदन बा। आज का दिन हमार भोजपुरी के आमंत्रित कवि खातिर निर्धारित बा। आज हम भोजपुरी कविता खातिर के आमंत्रित कैले बनी अपना स्टूडियो में डॉक्टर नौचंद तिवारी जी के। यहाँ के कविता, कहानी, नाटक कुल विधा में आपन कलम चलाइला। बाकी ये बड़ा हम यहाँ के एगो भोजपुरी कविता खातिर के आमंत्रित कैले बानी और विधा यहाँ के जौन बा आगे फिर अगला आगे कोनो एपिसोड में देखल जाई। लेकिन फिलहाल यहाँ से आग्रह बा, निवेदन बा, निहोरा बा कि कोनो एगो भोजपुरी कविता सुनाई जौन आज के समाज के जौन वर्तमान स्थिति बा, देश राजनीति जौन भी बा, कुछ वर्तमान स्थिति पर कुछ तनी व्यंग करत, ऊपर प्रहार करत अपन कविता सुनाई। भाई डॉक्टर नौचंद तिवारी जी। सभी भैया बहन के प्रणाम। राहुल सेवा में एक रचना प्रस्तुत बा। तू अघाई के सहकत बाड़ा, तू अघाई के सहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ कुर्सी पा के बेहसत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। तू अघाई के सहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ कुर्सी पाई के बेहसत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। तहरा अवते तू चाहेला, सेवा में लग जाई हम। तहरा अवते तू चाहेला, सेवा में लग जाई हम। हक मांगी त चिहुकत बाड़ा, हक मांगी त चिहुकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। तू अघाई के सहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ कुर्सी पाई के बेहसत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। अगला सुनी सब है। दुख बीपत का तरे दबाइल, दुख बीपत का तरे दबाइल, अब बिलख रहल बाटे जनता। दुख बीपत का तरे दबाइल, बिलख रहल बाटे जनता। आ तू चिरई जस चाहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ तू चिरई जस चाहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। तू अघाई के सहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। आगे सुनी। पीड़ा कर्जा सड़क में गड्ढा, पीड़ा कर्जा सड़क में गड्ढा, सौसे हम झेलिया तू। पीड़ा कर्जा सड़क में गड्ढा, सौसे हम झेलिया तू। उड़न खटोला लौकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ तू अघाई के सहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। अंत में सुनी। हमरे खून पसीना के बूते तू, हमरे खून पसीना के बूते तू, ऐ नौचंद्र सुना। हमरे खून पसीना के बूते तू, ऐ नौचंद्र सुना। ऐसे गह गह गहमत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ तू अघाई के सहकत बाड़ा, हमरा बखरा का बाटे, आ कुर्सी पाई के बेहसत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। धन्यवाद। भैया बहनी, आप लोग 90 डॉक्टर नौचंद तिवारी जी के व्यंग सुनने कि तू कुर्सी पा के बेहसत बाड़ा, हमरा बखरा का बाटे। समाज में, देश में, राष्ट्र में जौन भी सामान बा, जौन भी चीज़ बा, ऊपर सबकर बराबर अधिकार बा। सबके में बराबर बराबर हिस्सा लागे के चाहिए, सबके बराबर बराबर बखरा लागे के चाहिए। लेकिन कुछ ऐसा लोकतंत्र का विकृति बा, विसंगति बा कि जे में घुस गए लोकतंत्र में चल जाता, कुल का मालिक हो जाता, उन्हें फूल बरसाता, आने आँख से लोर झड़ जाता। ये स्थिति हो गई बा। केहू पूछे वाला नहीं कि आज समाज के सब अपना अपना में उजराइल बा। ये पर वो बहुत सुंदर कटाक्ष यहाँ के प्रस्तुत कैनी। और आज के एपिसोड में बस यह कविता और चलत चलत फिर निहोरा करत निर्वा सबसे कि अगर जो हमारे चैनल के बाद सब्सक्राइब ना कैले हो कि तेरा के लाइक शेयर कमेंट करत सब्सक्राइब करें। अपन हित मित से भी लाइक शेयर कमेंट कराओ, सब्सक्राइब कराएं, ताकि हमने के हमेशा यही से रोज़ रूबरू होते रही जा। और आज के एपिसोड में बस इतना, फिर अगले एपिसोड में मुलाकात हुई। तब तक खातिर हमके आज्ञा दी। धन्यवाद, नमस्कार।